सब काम हो रहा है मेरा आपके। जय राम, जय जय राम। श्री राम, जय राम, जय जय राम। लाल की जय। एह् मत कोई सोचै, मी उप्परा ते ख'ल्ल आना, मी उप्परा ते मी ख'ल्ल निं। ते ख'ल्ला आह्ला मत कोई सोचै, मी ख'ल्ला ते मी उप्पर निं जाना। खूहै दियां टिंडां उ'ऐ भरोंदियां न पैह्लें, जेह्ड़ा पैह्लें खाल्ली होंदियां न। सारे कर्म इक माल दी तरह न, जि'यां माल चलदी ना खूहै दी, पानी टिंडां खाल्ली होऐ, कदें ख'ल्ला आह्ले उप्पर, कदें उप्परा आह्ले ख'ल्ल। अज्ज अस कर्म चंगे नेईं करगे ते परमात्मा ने साढ़ा झोला खोह्लेआ। एह् इंसाफ दा जाता नेईं। परमात्मा दा सिमरन करो, भक्ति करो, घ्रिस्ती बिच परमात्मा जल्दी मिली जंदा जी। कलयुग दे बिच जल्दी, कलयुग दे बिच भक्ति होंदी ऐ। जेकर भक्ति दा सिमरन होआ, जिसी याद करे, ओह् बी याद करदा, जिसी याद करे, ओह् बी याद करदा। अस सारी रात दिन ओह्दा सिमरन करचै। भगवान गी निं पता मिगी कु'न सिमरा दा अद्धी रातीं लै सवा रातीं। मेरे कन्नै चित्त जोड़े दा ऐ। कम्म हत्थें कन्नै करना, चलना पैरें कन्नै ऐ, लेकिन सिमरन ऐ जेह्ड़ा ओह् अंदर। ओह् भाई बड़ा मना करदा कोई घरा, भी नेईं कर, नेईं कर, ते केह्ड़ा उत्थै सामनै गै जाइयै करना, अंदरों अंदर ही कोई नांऽ लैंदा र'वै ते केह् पता कुछ। परमात्मा कन्नै जुड़ना, सिमरन जोड़ना, अपना मन जोड़ना और ओह्दी प्रीतमा गी अपना अंदर बसाई लैना। साढ़ा अगला जन्म जेह्ड़ा, ओह् सौखा होंदा। संगत अच्छी कर, हर बेल्लै परमात्मा दा ध्यान रख। एह् संत लोक बड़े मस्त होंदे, हर बेल्लै सोचदे, गल्ल करदे बी घरा बिच इक बी जी परमात्मा दा भक्त होऐ, ओह्दे घर संत बी औंदे, भक्त बी औंदे ते परमात्मा बी उं'दे घर रौंह्दा। इक बी जी ज्यादा पापी होऐ, सब संत। पूरी बेड़ी गी इक बंदा रोकी ओड़दा, नेईं डुब्बन दिंदा। जे कोई धर्मी बिच बैठे दा होऐ, सारे पापी बैठे दे, बेड़ी नहीं डुब्बी सकदी, ओह् घर नहीं डुब्बी सकदा। उत्थै भक्त है इक, परमात्मा माफ करदा ओह्दे बिच। इत्थै कोई भक्त। और जित्थै सारे उ'ऐ जे होन, ओह्दा बेड़ी पुट्ठी तौले होई जंदी ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, भक्त भाग्य कन्नै घर जन्म लैंदा, जिन्न भक्ति कीती। संगत बंदे गी तारदी ऐ ते संगत गै उस सभा विच बौह्ना जित्थै अच्छी गल्ल कोई करै, धार्मिक बंदा होऐ, परमात्मा दी गल्ल करै, ओह्दा संगत। थुआड़े मनै गी ओह् रंग चढ़ी जा। संगत कन्नै रंगत चढ़दी ऐ। महात्मा दे आखदे, "जैसा अन्न वैसा, जैसा पियोगे पानी ऐसी बोलोगे।" अन्न दा बी असर होंदा। जानी जान हे गुरु नानक देव। कुसै ने कुसै गी कर्जा दित्ते लक्ख 500 रपेऽ, उन्नै इक जीरो होर लाया, पैसे उन्नै 500 देई ओड़े, उन्नै 5000 दा केस करी ओड़ेआ। केस करी ओड़ेआ, केस ओह्दे हक च होई गेआ ते उन्नै सुक्खन कीती दी कि जित्थै गुरु नानक देव दा सत्संग होग, उत्थै बी देग दे। शैल काजू बदाम पाइयै खीर बनाइयै देग दे। केस ओह्दे हक च होई। उसी बेचारे गी कोठा बेचियै पैसे देने पे। ते देग लेइयै गेआ ते गुरु नानक देव ने दिक्खेआ उस देग आह्ली बक्खी, उन्नै कहा, "जाओ, गत्त कड्ढो, देग दब्बी, मत संगत गी प्रसाद देओ, एह्दा प्रसाद खाग ओह् बी पापी।" ओह् देग देने आह्ला बोलेआ, "महाराज, केह् ऐ एह्दे बिच खीरे दा? एह्दे बिच ते असें काजू बदाम पाए दा ऐ।" उन्नै आखेआ, "में तुगी दस्सना भी एह्दे बिच केह् ऐ। तू कुसै गरीब गी 500 रपेआ दित्ता हा और फिर 500 उन्नै वापस भी देई ओड़ेआ, फिर तू अदालती केस कीता 5000 दा, तेरे हक च होई गेआ। एह् उस गरीब दा खून ऐ, एह् अन्न खाइयै बची सकदा।" उन्नै ओह्दी गल्ला गी बुज्झी लेआ, उस्सै बेल्लै सेठ ने आखेआ, "बाबा जी, इ'यै गल्ल ऐ, इ'यै सुक्खन ही, इ'यै सुक्खन ही ना तेरी।" अन्न दस। महात्मा जा दा जंगल बिच, त्रेह् लग्गी दी, खूह, बाल्टी खूहा पर पेदी ही, उन्नै पानी कड्ढेआ। जि'यां पानी पीता ना महात्मा ने, ओह्दी बुद्धि परतोई। महात्मा बड़ा चंगा, भगवान दा भक्त हा, अच्छा। महात्मा दे मनै च आया कि एह् बाल्टी बी कन्नै गै लेई जन्ना, चोरी करी लैना। अग्गें खरै खूह लब्भा ते बाल्टी निं होऐ। उन्नै पानी पीता ते बाल्टी खूहा परा चुक्की लेई। जिसलै पानियै दा असर मुक्का, अग्गें पुज्जा ते फिर सोच आई। दिहाड़ी च बंदे दा दिल किन्ने बारी बदलदा, किन्ने मोड़ लैंदा। मन बड़ा चंचल और बलवान है, जिस तरह हवा को दबाना मुहाल है। मन को काबू करना बड़ा मुश्किल है। महात्मा दे मनै च आया, सारी उम्र भगती कीती ते कैसा मेरा मन खराब होया, मैं चोरी करी लेई। उस शैह्र बिच जेह्ड़ा राजा हा, उन्नै कानून बड़े सख्त लागू कीते दे, जेह्ड़ा कोई चोरी करै, ओह्दे हत्थ बड्ढी ओड़ो। सजा केह् देनी? ओह्दे हत्थ बड्ढी ओड़ो। महात्मा ने आखेआ, "हुन हत्थ बढाई लै ते पाप कोला दूर हो।" बाल्टी पकड़ी, राजा दरबार पेश होई गेआ, ते "मैं चोर आं, मैं चोरी कीती, खूहा परा बाल्टी, मिगी सजा दे।" बादशाह ने आखेआ, "जाओ जलादें गी ते दो हत्थ कट्टी ओड़ो।" महात्मा ने पुच्छेआ, "तुगी फगड़ेआ कुसै ने नहीं, ते तू आपे आया इत्थै, चोरी दस्सी ते हत्थ बढा दा ऐं, कारण केह् ऐ?" उन्नै आखेआ, "मेरी बुद्धि बड़ी सार्थक ही, कदें-कदें चंगा बंदा बी माड़ा कम्म करी ओड़दा, कुसै लै बुद्धि खराब होई। पर जे कदें अपनी गलती मन्नी लै ते परमात्मा उसी माफ बी करी ओड़दा। अच्छा बंदा बी बुरा कम्म करी सकदा।" महात्मा ने पुच्छेआ, "चल सजा मिगी दे, मेरे हत्थ कट्टी लै, पैह्लें मिगी एह् सना, एह् खूह् केह्ड़े पैसे कन्नै लग्गे दा?" राजे ने वजीर गी पुच्छेआ, "इस खूहा पर पैसा कुत्थों लग्गा हा?" उन्नै आखेआ, "एह् पैसा इक सन्यारे दा लग्गे दा। कुसै ने अपनी लड़की दा ब्याह कीता, बंदा बड़ा गरीब हा, कर्जा चुक्कियै उन्नै सन्यारे कोला टूंबा बनवाया। सन्यारा हा जेह्ड़ा, उन्नै पित्तला पर सुन्ने दा पानी चाढ़ेआ ते टूंबा देई ओड़ेआ। उन्नै कुड़ी बी पाई ओड़ी। कुड़ी सौह्रै गेई ते 2 म्हीने बाद उप्परा सुन्ने दा पालस उतरी गेई ते पित्तल निकली गेई। हुन बार-बार सस्स ही जेह्ड़ी उसी गल्लां करदी ही कि तेरे मां-प्यो इन्ने कमीने न जे उ'नें पित्तलू दियां बालियां ते सुन्ने दा पानी की चाढ़ेआ।" उसी गल्लां लानियां बार-बार, ओह्दा आखा बर्दाश्त नहीं। इक दिन उसी गुस्सा चढ़ेआ, उन्नै आखेआ, "मां-प्यो इन्नी आखना नहीं ऐ, ते उ'नें जानियै नहीं बनवाइयां, उं'दे कन्नै धोखा होए दा ऐ, ते हून जे उ'नें इन्नी आखनी ते कुत्थूं बनाङन, ओह् गरीब बड़े।" उन्नै दवाई खाद्धी, आत्म पता लग्गी गेआ बब्बै गी, ते एह् गल्ल सुनने पर होई ऐ तू ते। और राजे दा पेश होई गेआ जाइयै, "राजा, मेरी लड़की मरी गेई, सन्यारे ने पित्तला पर सुन्ने दा पानी चाढ़ियै दित्ता।" ओह्दी सस्सू ने गल्लां लाइयां, ओह् दुखी होई गेआ। राजे ने आखेआ, "बुलाओ सन्यारे।" राजा बड़ा सख्त हा। सन्यारा, उन्नै आखेआ, "सच्च दस्स, सुन्ने दा पानी चाढ़ेआ?" उन्नै आखेआ, "राजा, चाढ़ेआ।" उन्नै आखेआ, "प्रापर्टी दी सारी जब्त करी लैओ, जिन्ना बी एह्दी प्रापर्टी, मैह्ल मकान इसी बाहर करी लैओ।" बड़ी प्रापर्टी ही सन्यारे दी, सारा धन राजे ने कट्ठा करी लेआ। उन्नै आखेआ, "वजीर, जा एह्दा जंगल बिच कोई खूह् लुआई ओड़, लोक औंदे जंदे पानी पीन, ओह्दे धार्मिक कम्म सारे लाई ओड़े पैसे।" सन्यारे दे पैसे दा खूह् लग्गे दा हा। ते महात्मा आखदा, तां मेरी बुद्धि भ्रिष्ट होई ऐ कि पाप दी कमाई दा लग्गे दा, पाप दी कमाई दा अन्न खाके सारा मन भी भ्रिष्ट होई जांदा। अच्छी कमाई, अच्छी सोच, धर्मात्मा दे घर कुसै दा पानी पी लै, दौनें दा कल्याण होई जंदा ऐ। ते जेह्ड़ा ओह् जेहा बंदा ओह्दे घर पाओ, ओह्दी कमाई दा बी असर होंदा और अन्न दा बी असर होंदा। जे कुसै दे भाव नेईं, श्रद्धा नेईं, प्रेम नेईं, ते कुसै दा जाइयै बदोबदी बेहियै जाइयै खाद्धी ना, ते धर्म प्रेमी बंधुओ, ओह् कुसै लेखै निं खाद्धी, नेईं खाना चाहिदी। भुक्खे रौह्ना कबूल ऐ, शरधा प्रेम नेईं, फिर उत्थै नेईं बनदी खानी। हर बेल्लै बंदे ने परमात्मा अल्ल ध्यान करना। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम।